जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। बीजेपी सरकार, मोदी और अमित शाह वोट चोरी के इल्जाम में बुरी तरह फंस जाए। राहुल गांधी, कांग्रेस के नेता, 2024 के लोकसभा चुनाव में बीजेपी सरकार कैसन वोट चोरी करके बीजेपी सरकार बनलक केंद्र में और मोदी कैसन प्रधानमंत्री बनलक, सेकर पूरा कच्चा चिट्ठा के खोल देलक। पूरा प्रमाण सहित राहुल गांधी ई बात के पुष्टि करलक कि बीजेपी पार्टी तथा बीजेपी सरकार वोट चोरी करके चुनाव जीतल 2024 के लोकसभा चुनाव और एखन सरकार बना है। राउर मन से अनुरोध है कि आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब नहीं कर तो कर देबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। वीडियो अगर बेस्ट लगी तो लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट भी जरूर करबा। पूरा देश में इस समय हलचल मच है और बीजेपी वोट चोर कहल जाते हैं। भारी संसद में बीजेपी तथा मोदी सरकार के, मोदी के वोट चोर कहल जाते। की समस्याएं और व्यापक जनहित के मुद्दों पर 55 प्रश्न ही मौखिक उत्तर दिए जा चुके हैं। हम सभी ने और व्यापक जनहित के मुद्दों पर की समस्याएं और व्यापक जनहित के मुद्दों पर 55 प्रश्न ही वोट चोर गद्दी छोड़, ई नारा पूरा लोकसभा संसद में गूंजते रहलक और अमित शाह के ताड़ी पार गो बैक कहल जाते। इकर पीछे बीजेपी सरकार, बीजेपी पार्टी मन ऑपोजिशन के ई नारा के कोनो जवाब दे नहीं सकत है। इकर अर्थ होलक कि उमन जरूर वोट चोर कह रहे से, लेकिन उमन कोनो कह नहीं सकत है और वोट चोर कह के ही उमन 2024 में दिल्ली में सरकार बना लाए। केवल दिल्ली सरकार में ही नहीं, हरियाणा और महाराष्ट्र जैसे राज्य में भी वोट चोरी करके बीजेपी के सरकार बने और इस समय वर्तमान बिहार में जे राज्य विधानसभा चुनाव है, से चुनाव के भी वोट चोरी के जरिए से जीते लगे बीजेपी पूर्ण तरह से विचार विमर्श कर रहे और उसन काम करे लगे। बीजेपी सरकार चुनाव आयोग के अपन कब्जा में करके पूरा वोट के प्रक्रिया के एक प्रकार से वो अपन हाथ में ले ले और उकर जरिए से बीजेपी सरकार कोनो काम के इलेक्शन कमीशन के करवा दे, जेकर से बीजेपी पार्टी जीते सकी। ई राज्य सरकार के बिहार राज्य चुनाव के बिहार में SIR special intensive review के तहत। लाखों नागरिक मन के नाम वोटर लिस्ट से कटल जात है और उकर बदली में फर्जी वोटर्स मन के लिस्ट बनाल जाते, फर्जी एड्रेस दे के बनाल जाते, फर्जी घर के नाम दे के नागरिक मन के बनाल जाते लिस्ट, वोटर लिस्ट। और ई मन के जरिए से बीजेपी सरकार बिहार में भी अपन बीजेपी सरकार बना सके सेकर सपना देखा थे। लेकिन इस समय कांग्रेस के नेता राहुल गांधी और आरजेडी के नेता तेजस्वी यादव दोनों मिलके एसआईआर प्रोग्राम के पूरा देश में उकर पोल पट्टी के खोल देला और एखन जानकारी आवत है कि पूरा देश, पूरा बिहार के नागरिक मन चुनाव आयोग के विरोध में हल्ला कराते हैं, उकर विरोध कराते हैं, बीजेपी सरकार के विरोध कराते हैं, मोदी के विरोध कराते हैं, अमित शाह के विरोध कराते हैं, चुनाव आयोग के विरोध कराते हैं कि उमन के नाम काले चुनाव लिस्ट से हटल जाए और काले फर्जी वोटर्स मन के ऊपर में जोड़ल जाए। राहुल गांधी कर्नाटक के मधेपुरा लोकसभा सीट में कैसन बीजेपी के द्वारा फर्जी वोटर्स के द्वारा बीजेपी कैंडिडेट के जीतल गेलक से के प्रमाण सहित देखालक और बतालक। उकर में वो बतालक कि डुप्लीकेट मतदाता मन सूची बनाल जाए, फर्जी और अमान्य पता एड्रेस देवाल के ये फर्जी वोटर लिस्ट बनाल जाए। एक पत्ते में थोक मतदाता, मतलब एक ही पत्ता में 100 मतदाता, 65 मतदाता, 150 मतदाता इसन देवल जाए। इनवैलिड फोटो देवल जाए, फोटो जे देखले से अच्छा से नी चिन्ह सकेला और उमन के फर्जी वोटर्स के नाम में देवल जाए। यह लेखे फॉर्म 6 के दुरुपयोग भी करल जाए। फॉर्म 6 के जे मन नवा 18 साल से होए ना से मन के नवा वोट अधिकार जे के मिलेला से मन के लगिन फॉर्म देवल जाए, फॉर्म बनल जाए ई फॉर्म 6 जेकर में उमन अप्लाई करेला। लेकिन देखल गेलक जे फॉर्म 6 के जे मन अप्लाई के हैं उकर में कोई कोई तो 100 साल, कोई कोई तो 124 साल, कोई कोई 60-65 साल के उम्र के आदमी भी फॉर्म 6 में अपन नाम लिख के दे के नवा वोटर्स बनाते हैं। ये तो कभी भी नहीं हो सकेला। तो इसन से बीजेपी सरकार, मोदी सरकार पूरा देश में चुनाव जीत के सरकार बनाए के रखे चाहते ताकि उमन ब्राह्मण मन के हिंदू धर्म के आगे बढ़ा सकते, ब्राह्मण मन के सबसे ऊंचे स्थान में बनाए के रखे सकते और हमार लेखे आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के रखे सकते। यह उमन के सोच विचार है। और देख ले ब्राह्मण मन कैसन राजनीति के फायदा लेवाते, राजनीति में जीत के एमएलए एमपी बन के जीत के बीजेपी पार्टी के सरकार बनाए के पूरा देश के गुलाम बनाए के काम कराते, जबकि हमार आदिवासी मन राजनीतिक पार्टी में जीते के लगे कोनो दिलचस्प नहीं लेवे। आदिवासी मन के अपन पार्टी होए चाहिए, जैसन ब्राह्मण मन के अपन पार्टी है के बीजेपी, और से कर ले वो बीजेपी के जिताए ना और उके जिताए के मंत्री सरकार बनात है और गोटा देश के शासन करात है अपन इच्छा लेके। मोदी अडानी और अंबानी के देखा हजारों करोड़ों रुपया देवा है, लेकिन हमार आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के छीनाते, नौकरी के छीनाते, हमार भाषा के छीन लेते, हमार धर्म के छीन लेते। हमरे के सरना ईसाई में लड़ाई करके हमार बीच में एक प्रकार से विभेद पैदा कराते और वो केवल नहीं, सरना धर्म के नीच दिखाए के वो सबके हिंदू बनाए चाहते। तो ईमान बहुत बड़का साजिश है के आरएसएस के, बीजेपी के। उमन हमार आदिवासी मन के बैठ के हमार ऊपर राज करे चाहते हैं। डिवाइड एंड रूल कर वो नियम के लागू करके। नरेंद्र मोदी भारत के हरेक नागरिक के हिंदू खतरे में है कह के डरवाए के बीजेपी के वोट दे के जितवाए खोजे और झूठा प्रचार करते आवा है। राम मंदिर के नाम से वोट मांगला, राम मंदिर बनलक, मगर भारतवासी मन के कोनो प्रगति नहीं हुआ। केवल अडानी अंबानी के लाखों करोड़ों रुपया माफ कर देना और आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के लूटा थे। आदिवासी मन के सरना धर्म कोड नहीं देवा थे। असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस नहीं देवा थे। आदिवासी मन के पहचान नहीं देवा थे। चाय मजदूर मन के डेली हजरा वेज नहीं बढ़ाते। शिक्षा देवे के व्यवस्था भी ठीक नहीं कराते। तो हमरे देखे पावत है कि बीजेपी पार्टी और बीजेपी सरकार कभी भी हमार आदिवासी मन के लगे बेस काम नहीं करी। वह ले तो हमरे के बीजेपी में कभी विश्वास करे न के। बीजेपी और आरएसएस के मेंबर हमरे के कभी बने न के। हमरे के सिर्फ अपन आदिवासी पार्टी के है सपोर्ट करे के और चुनाव में वोट दे के जिताए के, तब हमरे के सर्वांगीण उन्नति होए के आशा रही। दूसरा दूसरा पार्टी में अगर हमरे फोन वोट देवा, तब भी उमन हमार लगिन काम कभी नहीं कर। केवल और केवल हमरे आदिवासी पार्टी के है जिताए गए। जैसन ब्राह्मण मन बीजेपी पार्टी बनाए के ब्राह्मण मन के वर्चस्व के बनाए रहे के, पहले के आदिवासी मन अपन आदिवासी पार्टी बनाए के उके वोट दे के जिताए के अपन राज बनाए के, नेतृत्व बनाए के राजनीतिक मैदान में हमरे के आगे होए के। आज के ये वीडियो से राउर मन के मन यह जाने के लगे आशा करना। आशा करूँ राउर मन आज के वीडियो से कुछ जानकारी हासिल करें, तो वीडियो के लाइक कर दें, शेयर करें और कमेंट जरूर करें। अगले वीडियो में फिर मिलें। जोहार।